वस्सलामु अला खैरि खल्क़िही मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। सदक़ल्लाहुल अज़ीम। इंतहाई मुहतरम मौलाना बुलंदपुर नसीब खान साहब, इज़्ज़तमंद उलमाए किराम, मशरान, मशाइख, ډېر مختصر خبره کوم او کومې څه علماء کرامو خبرې وکړې هغه نه ریپیټ کوم او صرف د خپلو جذبات یا خپل حق ادا کولو کوشش کوم. په دې باندې الحمدلله د ناستې مجمع د ټولو علماء کرامو مشایخو اتفاق دی چې عمران خان د رسول اکرم صلی الله علیه وسلم د یو امتی فریضه په ټیک طریقې